जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सब झन के अपन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स मा। आशा हे संगवारी हो, आप सब झन स्वस्थ हो, मस्त हो, बढ़िया हो। हमन भी अच्छा हन संगवारी हो। ये एकदम मुक्का संग खड़े, कुछ बोलबे? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ आप मन किसे हो, कमेंट करके बताओ। हमन तो बढ़िया हन। अउ आशा हे कि आपो मन भी बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो, खात पियत हो, घूमत हो। गर्मी में कहाँ घूमही? गर्मी रहिथे सब। नहीं। अउ आज हमार छत्तीसगढ़ में हमार मुख्यमंत्री द्वारा 1000 रुपये दे दे हवय स्त्री मन ला। त काकर काकर में आ गे हे पैसा, कमेंट करके बताओ। हमार में तो आ गे हे। हमार में आ गे हवय, चाची मन के भी आ गे हे। अउ बाकी झन के पता चलही, चेक करही त अभी नहीं करे ओमन, तब पता नहीं चले हे पब्लिक मन ला। हमर में आ गे, चाची मन के भी आ गे। घर में नहीं बताइस का मामन? हाँ, चेके नहीं करे हे। हाँ, चेक नहीं करे। जेकर में मोबाइल नंबर डलाए हे, ओकरे में मतलब नॉर्मल मैसेज आए हवय, 1000 रुपया ट्रांसफर your account दुनियादारी करके। जेकर मोबाइल नंबर डलाए हे, वो नॉर्मल मैसेज आए हे, वो चेक कर लो। ना जी। हाँ। अरे भाई, अत्ता दया करके 1000 डाल दीस कहात हों त याद आइस कि अच्छा, आज डालने वाला रहिस करके। हाँ, जेकर मोबाइल नंबर डलाए हे, ओकरे में ही मतलब नॉर्मल मैसेज आए हे। कमेंट करके जरूर बताओ, काकर काकर में आए हे। जो छत्तीसगढ़ से हे, ओकरे में आही संगवारी हो, बाहर में शायद नहीं। नहीं देत हमार, हाँ। शायद छत्तीसगढ़ बस में देत। हाँ, तो काकर काकर में आए, कमेंट करके जरूर बताओ, है ना संगवारी? हमन ए दे बस टहलत रहेन, कपड़ा वगैरह लेगबो कहिके दे आए हन, शाम होइस त, अउ आज संडे, तेकर सेती ये घर में भी हवे ना जी। हाँ। टहलत हे एती ओती, ए दे अपन कपड़ा मन ला इकट्ठा करत बेचारा सा। हे रे। हाँ। त 1000 रुपया हे त मुख्यमंत्री जी ले कुछ बोलच नहीं, तो 1000 रुपया हर महीना दिही अब। धन्यवाद माननीय श्री विष्णु देव साय जी, धन्यवाद। सब कोई भारी खुश हे ना, लेकिन 1000 आए कि अब हर बार मिलही इसे कि भाई अब हर बार दिही ना। हाँ, वही तो कहात हों। तब फिर लेबो अउ का नया नया साड़ी। ना जी। अब तुम्हार पैसे भाई, जैसना करो, लेवा चाहे देवा। हाँ, त कैसे? अब अउ का पूछूं संगवारी हो, लेडीज मन ला, उनकर तो भारी अउ साड़ी लेवई चलही त ले। साड़ी, मेकअप सामान, हमन ला त हमार मुख्यमंत्री दे हवय 1000-1000 रुपया, त तुहार मेर तो नहीं मांगत हन, त लेबो नहीं, ऐसे कही। त कैसे? काकर काकर में आए संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। आज बोले रहिस, आज आही, इसे करके 10 तारीख के सबके अकाउंट में, त आगे हमर में आगे, लगभग चाची मन के भी आगे हवय। अच्छा लगा, खुशी होत हे कि आगे इसे करके मस्त लगा हे। सुने बस रहेन दिही करके, अब मिल गे त अच्छा लगा संगवारी हो, है नहीं? कल ना संगवारी हो, का बोलथे, जसू के बर्थडे रहिस हे, अउ एकदम अचानक से बुलाइस मोल मनीषा, पता नहीं रहिस कि सेलिब्रेट करत मनाही इसे करके अचानक से बुलाइस, बेचारी लइका बर कुछु नहीं ले पाए हों। जब मैं खाना वगैरह बना के बस काज बटन करे बर बैठे रहे हों, मतलब ब्लाउज ला, कल की कल सुब्बल ले गए, आज यदि सुब्बल लेगिस हो ब्लाउज ला, तो वही करे बर बैठे रहे हों, तो अचानक से मोर फोन लगाथे, "भाभी चल आन, तोर संगवारी के आज बर्थडे जसू के," इसे कहि के। मैं मोर संगवारी के थों, छोटकी संगवारी के थों ओला, तो बोलथे, "तोर संगवारी बर्थडे आन हो," ऐसे कहि के। तो फिर चल भाई, मतलब बुलात हे, नहीं जाबे तो अच्छा भी नहीं लगा। मैं बुलात हूँ तो बेचारी मन आ जाथे एक बार में, तेकर वजह से गए हों संगवारी हो, कुछ ले नहीं पाए बेचारी बर, तो चॉकलेट वगैरह जो है ना, ये दुकान से लेके गे रहे हों बस। और अच्छा से मनाइस ओकर बर्थडे ला। देखे हू संगवारी हो मैं डाले, लेकिन कुछ अच्छा चीज़ ला मिस कर देंव कि मैं कैमरा ऑन है कहि के ना, हैप्पी बर्थडे जब बोलिस हे, गन शूट करिस ना, ततना टाइम एकदम मस्त से वीडियो बने के लायक रहिस हे, लेकिन यो मैं ला मिस कर देंव संगवारी हो। वीडियो ऑन है कहि के ऐसे ऐसे दिखा देंव, और वीडियो ऑन मैं प्ले नहीं कर रहे हों, वीडियो ऑन ही नहीं कर रहे हों, तो वीडियो नहीं होइस हे, तो नहीं डला पाइस। मस्त रहिस उतना टाइम, सब कोई अच्छा चिल्लाइस हे और दोनों गन शूट होइस ना, तो अच्छा लगत रहिस हे। जस्सू देखते डराए हो, लेकिन का आग लगे असन होत ऐसे कहि के। तो फिर वही छोटे से बना हों मैं वीडियो क्लिप डाले भी हों। देखो मोर पिछले वीडियो में जस्सू के बर्थडे कैसे मनाए हन ऐसे करके, तो का बोलथे, थंबनेल में है संगवारी हो, तो देखे बर झन भुलाहू। मोर छुटकी संगवारी के बर्थडे कैसे मनाए हन तेला देखो, मस्त एंजॉय करेन, मस्ती करेन। और का बोलथे, फोटोशूट भी होइस हवय संगवारी हो। मैं तैयार वैयार भी नहीं होय रहेंव, इसने गे रहे हों। चल भाई जल्दी से बुलात करके उतना टाइम केक कट करिस हे, मैं गे हों थोड़ा देर बाद में ही। तो फिर मैं इसी चल देंव संगवारी हो, तैयार वैयार कुछ नहीं होय रहेंव। अचानक भयानक बुलाइस हे तो फिर तैयार होय के मौका भी नहीं मिलिस हे। चल भाई इसे करके चल देंव, मैं भी केक कट करके आहूँ एदे इसे करके। तो डाले हूँ वीडियो क्लिप, आप मन भी देखो, एंजॉय करो संगवारी हो। मैं तो खुद गे रहे हूँ कल, त मैं देखे हूँ, एंजॉय करे हूँ, ओकर बर्थडे में शामिल भी हूँ संगवारी हो। ते कैसे होती हो, देखो तो कुछ कहिबे, का करबे? टाइम पास घूमत। टाइम पास घूमत हस। आज संडे संगवारी हो, संडे स्पेशल कुछ नहीं होइस आज, बस यही नॉर्मल से दिन रहिस हमर मन के। अब मंझनिया के बेर रहिस हे, मस्त सूते वाला एकदम। जब भी दोपहर होथे एकदम नींद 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 लगथे। गर्मी के दिन में ऐसी लगथे जब भी। और जब भी अपन काम ला करे बर बैठथन। खाता भी ना, दोपहर के खाना खाए के बाद तो मत। जब भी काम करे बर मैं बैठथन, मोला नींद नींद लगथे। बिस्तर में, मतलब बेड वेड में बैठे से मतलब नींद आना जरूरी है ना, आलसपन आ जाथे एकदम। तोला काम करे ल जाथस त कैसे आलस नहीं आए का? नींद नहीं लगे का? काम करत रहिबे त का आलस ले, खाली पीली बैठबे त लगथे। हाँ, वो अलग बात है, कहीं कभार उंघा डल जाता हूँ बैठे हाँ, देख, खाना खाथे त ये भी नींद लगथे कहिथे संगवारी हो, वहाँ ये अपन काम में जाथे जहाँ वहाँ, तो थोड़ा देर इसने आराम कर लेथे, बैठे रहिथे बस, कहाँ आराम करी, काम करे लिए वहाँ नहीं। जा रहे हैं संगवारी हो हमन टहले बर कितना जी। हाँ, बढ़िया लगथे शाम के समय। अच्छा लगथे, ठंडा ठंडा। हाँ, घर में दिन भर रहे रहे गर्मी में ये लगथे, इसे करके टहले बर के दे आए हैं संगवारी हो। अनु मन भी अभी आत होही, मैं तो एकर साथ आए हूँ ना जी आज। चमकत हे फेस भी लगा सकता। ये फिर से वही इमली ल देखा संगवारी हो, एक दिन चढ़े रहिस ना बेंदरा असन, तेला चढ़े के इरादा हे धन का गिरा हे जी, कोई देख पूरा गिरे हे यार ना, गिरे भी हे नीचे में यहाँ इमली मन पूरा, कोई चढ़े रहिस होही ना, हिला हिला हे, गिरे हे पूरा पत्ता हे इमली पे गिरे हे। कैसे चढ़े के इरादा रहिस का जी? सरकारी जिम हे, ए जिम हरे संगवारी हो, जो हमन आथन ना एदे तालाब साइड, तो पीछे में हे एदे सरकारी वाला हे बोल, है कागज फूल कहिथे तो इसमें का वो आने कलर के रहिथे ना? ना, गुलाबी भी रहिथे, सादा भी रहिथे, ऑरेंज कलर भी रहिथे। कागज टहलथन एदे पूरा एक राउंड मारथन संगवारी हो। जब भी आथन हमन इसने घूम भस के नहीं जान, एक राउंड मारथन और साइड में कहीं मेरन थोड़ा देर बैठ लेथन, ओतने में अलग लग जाथे ना जी। ओती सड़क हे, ओती देख सकथो, मेन रोड हे ओती, गाड़ी वगैरह चलत हे। ओती हमन टहलत हन। अब अइसने टहलत रहिथे। वो देखो, ये दो लइका मन बैठ के ओमेर कुछ कहीं खेलत हे, अउ कोई कोई एदे टहलत भी हे, देखत हो पीछे वीडियो में भी नजर आइस संगवारी हो। एक झन एदे हू टहलत हे, मोबाइल चला चला टहलत हे, अउ मैं ब्लॉगिंग करत करत टहलत हव। बस अइसने सब करथे संगवारी हो। खाली ये रहिथे ना, शाम कने ती आदमी ही पाबे ना जी पूरा। देख ना, कतना अच्छा लिखा है, छत्तीसगढ़ महतारी। छत्तीसगढ़ कहाँ है छत्तीसगढ़ जी? छत्तीसगढ़ महतारी। वहाँ साइड लिखा है सामने, उल्टा दिखत लेकिन ना, पीछे से दिखी सीधा। चल ले भाई, गई से। बहुत अच्छा प्रिंट है। पहले से धन अभी अभी हुआ है। ज्यादा नहीं हो, एक आध डेढ़ साल। जोर से बोल, सुनात हे मोबाइल में। एक आध डेढ़ साल होथे, अभी अभी हो जात नहीं हो। मंदिर अंदर जाबो कहत रहेन संगवारी हो, लेकिन मंदिर में कोई कोई आए हवे, दिया बत्ती लगाए टाइम होगे तेकर सेती, त नहीं जान कहत हे मंदिर भीड़ हे अइसे कहत ना जी। ये देख सकत हो मंदिर ला हमर, यही मेर ले हमर मन के एती पूरा राउंड खत्म होथे संगवारी हो घुमई मंदिर। दिया बत्ती लग गे हे मस्त, एदे देख सकत हो। जय भोलेनाथ। एदे दिया बाती हो गे संगवारी हो, शाम हो गे ना, तेकर वजह से दिया जलाए चालू हो गे। चलो एदे हा, अउ एक बार घूम गे का जी? चाय पीबे? हाँ। चहेड़ा, चाय पियो का आती। एलविन चाय पिए ला ले हो आज। एक राउंड पूरा घुमा, पूरा गली हरे जो मैं अभी क्रॉस करके गे हूँ। अब अभी जात हूँ घर। एदे पूरा गली देख सकत हो, यहाँ ये साइड के घर मन ला एदे। अरे हो, एक खबड़ा सिंह ह काय खावत हे, काय खात हे? चाय बिस्किट। ये देख गपा गप चालू एकर, हाँ, खाए के। ये दे, शाम हो गे संगवारी हो, अब मैं ऊपर से आके वो तालाब साइड भी गे रहेन ना जी। अउ आके दे, का करत हस? चाय अउ दे, अउ दे।